বৃহস্পতিবার আগরতলা মহারাজা বীরবিক্রম বিমানবন্দরে প্রাকৃতিক বিপর্যয় মোকাবেলার মহড়া অনুষ্ঠিত হয়। এই মহড়ায় রাজ্য পুলিশ, টিএসআর, স্বাস্থ্যকর্মী, ফায়ার সার্ভিস, এনডিআরএফ, সিআরপিএফ অংশ নেবে। বিভিন্ন এজেন্সি এই অংশ নেওয়ার পাশাপাশি এনডিএন এর অবসরপ্রাপ্ত মেজর জেনারেল একে বর্মা উপস্থিত ছিলেন। তাদের এই মহড়া খতিয়ে দেখেন পশ্চিম ত্রিপুরা জেলাশাসক ডক্টর বিশাল কুমার, রাজস্ব দপ্তরের সচিব বিজেশ পান্ডে। রাজস্ব দপ্তরের সচিব বিজেশ পান্ডে জানিয়েছেন, বিভিন্ন এজেন্সির পক্ষ থেকে মহড়ায় প্রায় 2 শতাধিক কর্মী অংশ নেয়। এই প্রশিক্ষণের মূল উদ্দেশ্য হলো যারা রাজ্যে প্রাকৃতিক বিপর্যয় মোকাবেলা করার জন্য প্রস্তুত থাকে তারা কতটা সক্রিয় রয়েছে। की जो मॉक ड्रिल थी एक्चुअली मतलब मल्टी एजेंसी कोऑर्डिनेशन के साथ एनडीएमए की लीडरशिप में किया गया था। इसमें जो सबसे इम्पॉर्टेंट बात थी वो एयरपोर्ट से रिलेटेड थी कि यहाँ पर एयरपोर्ट में अगर मान लीजिए अर्थक्वेक आता है तो उसके बाद कोई डिज़ास्टर होता है तो उसके लिए हम कैसे रिस्पॉन्स करें। तो उसके लिए ये बेसिकली पैसेंजर को कैसे सेव करें या कोई प्रॉपर्टी उसको कैसे सेव करें और कैसे हमें फर्स्ट रिस्पॉन्डेंट उसके बाद कैसे हमें इसको हैंडल करना चाहिए। बहुत अच्छा चला, बट हमने कुछ ऑल्सो मतलब कुछ और पॉइंट्स भी आइडेंटिफाई किए हैं कि कहाँ हम और इम्प्रूव करते हैं और इसी को ध्यान में रखते हुए फिर दोबारा एक्सरसाइज करेंगे। एंड हम लोग बहुत धन्यवाद मैं देना चाहूँगा। ब्यूरो रिपोर्ट, खबर त्रिपुरा।